ॾुखी पर ज़िंदगी गुज़री वेंदी, तोखां यादि असांजी विसरी वेंदी। माण्हू त दुनिया बि संभाले था रखनि, असां खां ई दौलत विखरी वेंदी। तुंहिंजी यादि सहारे जीऊं पिया, पंहिंजो पाण मारे जीऊं पिया। जीअण लाइ हाणे बचो ई छा आहे, तुंहिंजी वाट निहारे जीऊं पिया। हू नाज़नि जी पलियल राणी, मां ॿाराड़ी जो कोरो माण्हू। हुन जी उॾार बुलंद फिज़ाउनि में, मां हेठि धरती जो मेरो माण्हू। हुन खे चाहिनि जग जा राणा, मां पंहिंजनि में बि गेरो माण्हू। हू हुस्न पंहिंजे ते मग़रूर आहे, मां सादगी सां भरपूर आहियां। हू दिलनि ते थी राज करे, मां निवड़त में मजबूर आहियां। हर को हुन खे माणण लाइ आतो, मां बसि दीदार में महसूर आहियां। हुन जे हर अदा शहाणे, मां जीअण जे कर्ज़ में चूर आहियां। ट्रेन जो सफ़र हू ऐं मां, राति जो पहर हू ऐं मां। हुन जी मुख ते शरारती मुर्क, हुन जो अजब सहर हू ऐं मां। ख़ामोशीअ में बि दिलि जी ॻाल्हि, अखियुनि जो असर हू ऐं मां। अंधेरी राति ऐं दिलियूं रोशन, अदब जो असर हू ऐं मां। वक़्त जो अहसास ई न रहियो, कराची जो शहर हू ऐं मां। कंवारनि जज़्बनि जूं ॻाल्हियूं, जवान जिस्मनि जूं ॻाल्हियूं। ज़ीरो बल्ब ऐं हल्की मौसीक़ी, हल्कनि सहकनि जूं ॻाल्हियूं। हल्कनि सहकनि जूं ॻाल्हियूं, बेतरतीब अंग ऐं मुदुर मस्ती। हल्कनि टहकनि जूं ॻाल्हियूं, सफ़ेद चादर ऐं जीवन जल। तख़लीक़ी उमंगनि जूं ॻाल्हियूं, तख़लीक़ी उमंगनि जूं ॻाल्हियूं।